जय धर्मे। ओन्टा जरूरी संदेश चिआलदन, सारना एड़पा केंद्र ती। इन्ना धर्म की जन जागरण और धर्म की प्रचार प्रसार बहुत तेज गति से मना लगी। सारना एड़पा के अगुवाई नू 1/12/2025 के छत्तीसगढ़ जो बलरामपुर नू पड़री असन सारना एड़पा के अगुवाई नू बहुत ही दिव्य तरीका से छत्तीसगढ़ और झारखंड की संगम स्थान बना लगी रई। ने इच्छुक रअदर बरआ सकदर। 1 तारीख के पैरी 3 बजे इस्तिकले एम उरखोम और असन करीब करीब 8 से 8:30, 9 बजे गूटी बलरामपुर अड़सुन कालोम। अगर नेका गेम इच्छुक रई तो आर काला सकदर और अस्तिकले बहुत ही बढ़िया आशीर्वाद होआ सकदर। करम मूली की शक्ति झंडा खड़ा मनो, अदिके बाद सारना एड़पा की झंडा बदली मनो और असन विशेष ईद रई कि सखुआ मन्ने जो ढोढरो रई अयंग ती वीर शक्ति अम्म उरखा लगी, अदिकी पूजा प्रार्थना और दर्शन और अस्ता अम्म ओन्दरना की भी कार्यक्रम मनो। तो अगर नेका गेम इच्छा रई तो जरूर जरूर बरना की चिहुट ननके। एंग्है मोबाइल नंबर तेंगा चिआलदन, 7024421974। ई नंबर नू संपर्क ननके। और सारना एड़पा ता होरमारिन बआ बेद्दन कि अगर निमागे काला बेद्दकी तो नीम हूँ जल्दी से तेंगके।